मार सारे भारतेर 13.5 कोटी गोरभाईन जय सेवालाल, जय सेवालाल। पलकेर वात मलकेम पुचाळो सुभाष चव्हाण। आज हम काई केरेच भा कतो आपण जो समाजेरो गुरु भगवान संत श्री श्री सेवालाल महाराजेर भव्य मंदिर, हनुज आपण समाजेर जो जगदंबा याडी मरियामार मंदिर शिलपाटाम बणरीच मुंबई माई, घण घण खुशीर वात छ। ई जो मंदिर 1996 एम काई बार श्री श्री आपण जो स्वर्गवासी रामराव बापूर हातेती निर्माण हुई ती, पण काई बार उ जो मंदिर खण खाड़े मेती वरसाळेम पाणी भरातो तो, ओर बदले आपणो भाई जो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार भाई ओन देखन, ओन जो डिनॉमिनेशन करन एक भव्य मंदिर बणारो छ, स्वतः ओर पिसा घालन, ओन भगवान याडी मरियामा, संत श्री सेवालाल महाराज बापू कोटी कोटी दिये करन हम भगवानेती प्रार्थना मांगा छा। का कतो असे लोक समाजेम जन्म ले जको घणे अप्रूप। का कतो सारे दुनिया माई जो छ लोक 100 माई 10% मात्र निस्वार्थी लोक छ, 90 लोक काई बार स्वार्थी लोक छ। ओर बदले असे निस्वार्थी लोक रेणु देशे माई समाजेरो काम कराणु करन हम प्रार्थना मांगा छा। आज जो ई भव्य मंदिरेन काई बार बनायर जो गुदली पूजे किदे वत काई बार जो वतेरो MLA Subhash वेत्तो, हनुज वत सीताराम चव्हाण वेत्तो, हनुज आपणो जो गायक छ मरमंची तांडरो सुभाष राठोड वेत्तो, हनुज आपणो जो नुरसिंग आडे वेत्तो, हनुज डाये साणे नसाबी हसाबी से वत भळे ते आचो निर्णय लेन काई बार गुडी काई बार कुकु भांदणो, कुकु करणो वरकेन जो वत ई किदे ते आपण जो वतेरो MLA काई बार आरती कररो छ। का कतो देख नारळ फोड़रो छ, आंग जो काम आचेती वेणु वरकेन हनुज आपणो शंकर पवार भ्या काई बार सुभाष राठोडेन केरो छ। अब मुख्यवागी जो कसेन पूजा कर सकतो आपण आंग काम करे माई काई न इवी नु करन अड़ेतड़े वेणु न करन केन ई सारी जो जागार भव्य मंदिर जो आपणो ऑल इंडिया बंजारा सेवा संघ राष्ट्रीय अध्यक्ष शंकर पवार भ्या स्वतः खर्च करन बंधारो छ। ओन हम समाज वरती कोटी कोटी नमस्कार करा छा। का कतो एक जात, एक वात, समाजेर साथ वेन चालेवाळा लोक घणे कम छ, पण बी काई बार एक एक लोक चालत छ, ओ बदले हमें खुशी छ। का कतो आज आपण रिया, सवार आपण चले जाया, पण ई इतिहास तो हनुज रच की ई मंदिर कु बणी, ई मंदिर कुण बनाय, ये मंदिरो कुण कुण गुदली पूजा किदे करन के एक ई इतिहास रच। ओ बदले आपण शंकर पवार भ्यार इतिहास एक शाश्वत रच, सूर्य चंद्र ये लोक करन के म प्रार्थना मांगा छा। का कतो आज जो दुनिया माई लोक छ केवल स्टेजे पर जान फूल घालाच, आमेले मोटी मोटी भाषणे करनाकच, यो गोंदरो काम करच। देखा बापणो शंकर पवार भ्या महाराज की जय। गुदली लेलदो छ। की जय। ओन काई बार आज गुदली पूजा कररो छ। भगवान काई बार ओन कोटी कोटी देकन प्रार्थना मांगा छा। वतेरो MLA छ सुभाष केन, उ भी गुदली पूजा कररो छ। जय। का कतो मोटे मोटे लोक गुदली पूजा करतो, भगवान ओन आंग आचो करत केन। अब आपण कुण आज को देख, सुभाष राठोड भी गुदली पूजा कीदो। हनुज आज जेको भाई अदाणी गुदली पूजा कररोच, पाच मनक्या आन गुदली पूजा कररेच। देख, फावडा सुभाष राठोड लेरोच। हनुज करणो आपण समाज आचो संदेश देणु प्रार्थना मांगाचा। जय सेवालाल। हम जो अब संदेश दिने, वो संदेशे में काई भी ओळी वाकड़ी काई भूल चूक हुई तो तमार खोळे घालन हमें माफी करणो। का कतो हरेक मनक्या मिस्टेक वच, हरेक मनक्या ती, ओर बदले काई मिस्टेक क्षमा करणो। मन तम कति भी बलाओ, तमार कुणसी प्रोग्राम होतो, फिर भी एक आठ दाड़ पहला बलाणो। हमार मोबाइल नंबर छ 9535508052। हमार व्हाट्सएप नंबर छ 7975665317। आजे एक नंबर छ 8073354030। ये व्हाट्सएप नंबर छ। कनाई भी बलाओ, कनाई भी आवाचा। पल के बाद मलके बजाओ सुभाष चव्हाण, जय सेवालाल, जय सेवालाल, जय शंकर पवार भिया, जय सेवालाल, जय शंकर पवार की जय वागली। भगवान ओन कोटि कोटि प्रार्थना मांगाचा। काई भी शंकर पवार भिया, वासु पवार भियान जय।